बूढ़ी का कहले बारे अंगुड़िया पकड़ के झूलता रे झटका मार के बजाओ साला मुर्गा नहीं होती है छोर खौसी खियाओ देन तही ले झियाए रहता रे का कहले बारे बार बार पूपा ये सब बनिया हग ना दे त का करी दारू छोड़ के तारी पियाओ तरो उहो खजूर के त गार बाजो ना। अरे जो लेकिन बिना साउंड के हमको तो लगता है कहीं गोली तो नहीं चल गया कम दुश्मनी ये साला जिले दवार में है यही नहीं चलत रही तो पता चली साला गुंडैया एक दिन हम चल के लार पर पा दे साला एगो तो हम परेशान बनी साला के गैस से आई भुवरा भोसरी वाला के ऐसे गोर जात साला दुखाता रात के कम भगाई भेल बा छिनराई में आपको काहे जाती सारा माजे तो अकेले लूटनी कहले बानी आ भुअरे घुट पी ले। अरे कौन मरला खा रे कौन मरला खा भैया विधायक के बेटी बहुत मार मरले बा साला सो ऐसन बात बा साला ओकर इतना हिम्मत कि बिल्ला बिस्टकिया के भाई के ऊपर हाथ उठा देलक ए कसैया रंडवा जी भैया जी जो ओकरा घर में भेस बना के हमरा कोनो कीमत में ओकर बेटी चाही। भैया जी रउआ चाहे कि राहुल भाई के देखल जाई सिचुएशन के हिसाब से जो चल भैया एगो हम बात कहे के चाहता नी बोल भैया रउआ अपन खौफ इतना फैला दी कि बिल्ला के पिल्ला हर घर में खेले। हट साला वैसे तो हम सड़क के मर जाएगा वही जे करब बनिहारी हो बाकी संगे लेके चल ससुरारी हो। रे साला हालत हटाओ हम हाथ चिपाल बा तो मुंह में ठूस देबो। कथी रे सरवा खाना विधायक जी रउआ कथी सोचनी है। अच्छा पापा जी प्रणाम। खुश रहो। ठीक है पापा हम कॉलेज जाता नहीं। अच्छा ठीक बा जा लेकिन नाश्ता कैलू है कि ना ना पापा जी आज हमके मन नहीं खाए के। का बिना खैले जाता रू कान खोल के सुन ला बिना खैले घर से बाहर नहीं के जाए के ले जाके बबी खाना खिलाओ। ये मालिक मैडम जी गोल गोल रोटी आ केरा के सब्जी बनैले बानी चली खाली। मैडम जी ई साला के हाथ के बनावल खाना ना खाएम सवेरे मैदान कैलक त हाथ ना धोलक का रे उन्हीं के खाना खियावेला कहनी है कि हगे मुते वाला कहानी सुनावेला। ए साला सो जो तू अपन अपन काम कर। ए बेटी जा तू अपने से नाश्ता निकाल के कर ला। रे ई साला चुतिया हमनी के प्यार में दरार बनल बा ओरिजिनल चुतियाइन त नहीं खे लेकिन एकरा ला चुतियाइन खोजे के पड़ी। हाँ रे तू ठीक कहता रे हमरा जान पहचान के एगो लवंडा बा। लवंडा का करी रे लुआ के काम काहे इतना धीरे धीरे करता है कब फास्ट करेला हो जाई काम जल्दी हो तब बउआ जी और सब ठीक बा। जी विधायक जी सब ठीक बा। कहाँ जाता रह ऊ जात ने पोखरा खुनवा कर लइया। ठीक है विधायक जी चलते हैं तनी काम करवा ली। हमू घरे जाते बनी तनी 2 मिनट चौकुआ पर से चाय पी के आ जाओ ऐसे आदमी सबसे भेंट मुलाकात हो जाई। ठीक बा। ए साला तो हुआ का करता रे आके कुर्सी टेबल लगाओ आधा घंटे में आदमी आवे वाला बा। विधायक जी ऊ साला नाला बड़ा ठेकेदार हमनी के 20% नहीं के देवत काहे रे रहुए जाके समझी। हम समझते नहीं है सीधा गढ़ अब बात रहल परसेंट के तो 20% ना 30% आके होगी। विधायक जी एगो औरत काम मांगे आइल बा आ बहुत सुंदर बा
अच्छा ठीक बा, बुला के लिया। वैसे भी एगो नौकरानी के जरूरत रहलक ह। ए कहाँ बारू है? आओ लाजा मत, यहाँ सब अपने बा। Let's go. रे साला तोरा इतना हिम्मत कि तू हमरा पर हाथ उठा देले। बाबा विधायक गाल पर मच्छर बैठल रखा, कहीं काट ली तब। तो तोहर नाम का बा? ओए माँ। चिकन बिरयानी चंपा की जवानी, हमर नाम बा चंपा बाई। विधायक जी का रहुआ नाव गाँव पूछ ले बानी, ऐसा चिकन बिरयानी फिर कहीं मिली? ओए माँ। अच्छा ठीक बा, ले जाके काम धंधा समझा दे। ऊंच नीच ना होके के चाही, ना तो दोनों के काट दे। और सुन में कथी विधायक जी? वर्धन चलो चंपा भाई तो एक काम समझा दी। अच्छा ठीक बा, तू जा, हम ठेकेदार से समझ ले अब। ठीक बा, प्रणाम। प्रणाम प्रणाम। आवा। रामू ई के हा? मैडम जी नया नौकरानी लिए नी हा राउत सेवा करे खातिर। अच्छा अच्छा अच्छा, का कर लेवे लो? हम तो गोल गोल रोटियों बना ली ले और लम्बा लम्बा के सब्जी। का? मैडम जी इनकरा कहे के मतलब बा केरा के सब्जी आ गेहूं के रोटी। ओ अच्छा ठीक बा, रामू इनका के किचन दिखा दा। कमर करे लप साला पकड़ोइबे का। चल साला। मालकिन तेरे प्यार में कभी बना कूता, कभी बना कमीना, मालकिन तेरे प्यार में। ऐ कसैया हट, मुझे मालकिन के पास जाना है। बाय। नमस्ते मैडम। मैडम जी दाम दी का क्या? मार मुधई के रउआ का सोचनी दे हाथ हाँ दुखात त बा, तनी दाब दे। गोरवा सीधा कली दबा दी। अच्छा लागता तय गोरवा है के करी। आहा रउआ बड़ा बढ़िया जाता। मैडम जी तनका है के घूमी ना तय गोरवा है के करी। हाँ आराम लागता।